ए गौरा, गौरा जी स्वामीनाथ, हमरा भूख लगल बा बहुत कस के, जरा भांग पीसा पीस पीस के पिलाई न आ पिला दी। हम बिना भांग के आ गांजा के धतुरा के न रहिला हो रानी। का हम तोहर भांग पीसिया गांजा मली? तोहरा के मालूम नहीं खे? हाँ। अपने हम पापा के बेटी रानी हली, तू हिमाचल के रानी। अजी तो तोहरा हम तोहरा घर में नहीं भांग पीसे खातिर त का खा खातिर रही रहे हो? बहुत सुकुमार बानी। अरे हम तो बचपने से एकदम भांग पी पी के रहिला, हमरा यही चाहिए। तोरा ही का ना का छोड़ के अइली ह यही भांग कौची? खातिर। किनका छोड़ के अइलू? सुन। कौची? सुन, कह के बतावा तनी। आवे ए हमर गौरा रानी, सुनावा। कि अरे मम्मी छोड़ा वाला, पापा छोड़ा वाला, अरे शादी रचवला ए भोला जी। ताली बजा, ताली बजाओ ए गुरु महाराज, मम्मी ताली छोड़ा बजाओ। वाला, पापा छोड़ा वाला, शादी रचवला ए भोला जी। कि हमसे भंगिया ना पिसाई ए भोला या बाता रोवाई। आय हाय हाय, हम ऐसन कन्याली ऐसन कि हम का करिए भगवान। हमरा से ही भांग ना पिसाई। सुना ये स्वामीनाथ। हम कह सुनावा तो सुन ले आ। ए रमेश भैया, कि अरे मम्मी छोड़ा वाला, पापा छोड़ा वाला, शादी रचवला ए भोला जी। मम्मी छोड़ा वाला, पापा छोड़ा वाला, शादी रचवला ए भोला। अरे मम्मी छोड़ा वाला, पापा छोड़ा वाला, शादी रचवला ए भोला। अरे मम्मी छोड़ा वाला, पापा छोड़ा वाला, शादी रचवला ए भोला। कि हमसे भंगिया ना पिसाई ए भोला बाबा तारो भाई। अरे मम्मी छोड़ा वाला, पापा छोड़ा वाला, शादी रचवला ए भोला। छोड़ा वाला, शादी रचवला ए भोला। कि हमसे भंगिया ना पिसाई ए भोला बाबा तारो भाई। हमरा से भांग ना पिसाई। खाली ताली बजा के, ताली बजाओ गुरु महाराज, ताली बजाओ भगवान। कमाल कर देलू हो। ए भैया, ए भैया, ए भैया, देखो ए बोली बोला। गौरा रानी। बोला ना जी। आ हमर एक आदत रखना। आदत हवा आधा सुधारा। हम बदलुओ के हमसे ना सुधरता बा। हम अबले हम आग ना बुआ आ जबले हम गांजा ना मारबुआ चार चिली, जबले हम देव घर में न रहिला। आ गांजा पीबो? हाँ जी, हे हे। अरे भैया छोड़ा वाला, भाभी छोड़ा वाला, शादी रचैला ए भोला। भैया रचवला, अरे भैया छोड़ा वाला, भाभी छोड़ा वाला, शादी रचैला ए भोला। जा जा बाबा लाई ए भोला आवा तारो भाई। हे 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 हे, थोड़ा सा मीठा मीठा में भैया। हम देखो। बहनी तोरा खातिर। आय हो दादा, ई हमर कैसन ई गौर रानी के कौन नारद ऐसन से हमरा फंसा देलन कि इनका तो भांग पीसे ना आवा है। रोबा बेटी, तोर करम्मा में यही बौरहवा। ए कर्म सुना ए मुझे माई। लिखल है। ए भोला जी, अरे चाचा छोड़ा वाला, चाची छोड़ा वाला, शादी रचैला ए भोला जी। अरे चाचा छोड़ा वाला, चाची छोड़ा वाला, शादी रचैला ए भोला जी। कि हमसे भगिया ना पेशाई भोला बाबा। हमर बाबूजी हमर चुप रहो। चुप रहा, चुप रहा, ए बाबू, हमर रानी के जाए। भगिया ना पेशाई भोला बाबा। बस का करता हवा करू। अरे सुना सुना। हम बिना हम भांग बिना हम ना रहिला एको दिन ना। हम नैहर चल। हमरा न पूरी चाही, न मीठा चाही, आ न हमरा खोवा चाही, न मलाई चाही। अच्छा। आ जब चाही तब हमरा भांग चाही। इतने भाग खा के हाँ, हाँ। तब मिक्सी मशीन ले वही सब बाजार। ए तोहरा हम काहे ला शादी करके लैनी हा? ई भांग पीसे खातिर? हाँ। अरे हम पहले से जानती तब तोरा ला इतना तप ना करती हल। ए भले नैहर में कुमारे रहती। ये की बात है? हे अरे हे साथी छोड़ावला, सहेलिया छोड़ावला, शादी रचैला ए भोला जी। अरे सखिया छोड़ावला, सहेलिया छोड़ावला, शादी रचैला ए भोला जी। कि हमसे बसहाना पोसाई भोला बाबा। हमसे बसहाना हमसे बसहाना पोसाई भोला बाबा। अरे जी हमर गौरा रानी। अब हम चलनी नैहर। ना ना जा, अतना ना हम दुख देखो ए रानी गौरा रानी। ना, ना ना। ना ना, ना, भांग पिसैबो। तानी मुनि, तानी मुनि। त तोहरे साथे रहब। गौरा रानी जब अब हमार अब सलेंदर जी ना जाए। अच्छा ना जाई, आ हमरा तानी मुनि पीस पीस के पी लैते रही। ठीक बा। अच्छा ठीक हवन। प्रेम से बोले शंकर भगवान की जय। हर हर महादेव की जय।